जय धरम। बहुत खुशी की कत्था है, क्योंकि सचमुच इन्ना चाला आयो प्रकट रूप नू बरआ लगी रई। तो इन्ना एम कंजकी पद्दा नू बरचकम और झंडा गड़चकम। मुड़मा तरते मंगू दादस, मदे तरते जो टीम रई, आ टीम बरचा और संगे संगे जो चान्हो राजू नगर ती, मंदरी पद्दन ती और भी कुछ कुछ पद्दन ती और ई पद्दन तर भी सहयोग मदद नंजर। ई पहान बाबस ही खातिर झंडा गाड़ी मंजा, बहुत बढ़िया लगी और बहुत दौ लगा लगी। जैसे ही इसन बिनती भजन और प्रवचन बिल्कुल ही तन मन भाव से मंजा, अइसने सरना झंडा प्रकट मंजा। तो ई मइय्याँ सबसे पहले ईरिया, तो इदिन बात नना चाहूँ कि नीन तेंगा मइय्याँ कि नीन सबसे पहले इसन झंडा गड़चका के बाद नू असन भजन मनते रई और निंगा तुरंत सरना झंडा भितरे एड़पा नू एथरा, एकासे एथरा निंगा? झंडा लेके तागर का एथरा। अच्छा। तागर लाला हाल एथरा लगी तागर को। हाँ। ते एकासे भजन बिनती मना लगी, अन्ने झंडा एथरा केरा। तो ईद सबसे पहले ईदिम ईरिया, अदिक बाद में ई होरमा दिम ईरिया, निंगा ईरिया ते एकासे लग्गी निंगा? एंगा तो दौ कुना चाला इन्ना बिस्तर चिआ लगी बआ के खुश लगिया। और एन्ने जैसे तुरंत झंडा प्रकट मनी अन्ने एकसन ईरका एसकर? इन्ना और नीन मइय्याँ तेंगा ई पद्दन ता दिम हिके? मने इरकी। और आ मइय्याँ बाचन कि नीन मइय्याँ निंग्है एड़पा नुम इन्ना मंजा पूजा और तुरंत चाला आयो झंडा के रूप में भितरे प्रकट मंजा केरा। तो नीन अपना परिचय तेंगा पहले। एंग्है नामे हिको रोमना कुजूर, पद्दा हिको कंजकी। एन इन्ना पहली बार एन झंडा गड़चकन। निंग्है एड़पा नू चाला आयो गही प्रकट मंजकी रई, झंडा उरखी रई। और इदी ती तागी कुमार। हाँ, तो दागे बहुत खुशी रई। तो नम्है इन्ना ओन्टा ओन्टा आलारिन बातचीत नन्ना की तरीका और संगे संगे धरम एन्दरा हिको सत्य की रस्ता नू एगा के इन्ना ई पहान बाबस रअस, ईस इन्ना नया लड़का रअस, नया युवा रअस, और ई पहान बाबसिन बओन कि ईस खुद पूजा नंजस और तुरंत झंडा प्रकट मंजा और बाबस ईरियस ते एकासे लग्गी नीन तेंगा। सादरी जी बोल रहे हैं। हम तो पहली बार एदे देखलिए झंडा के, हमके तो बहुत खुशी लागलो। कहीं तो उसन नहीं देखी, अपन आँख से हम देखलिए, बढ़िया लागलो। तो सचमुच होरमारिन बआ चाहून कुँड़ुख़ भइयोरिन, आसपास ता आलारिन, पद्दन ता आलारिन और बहरिन ता होरमा आलारिन बओन की विश्वास नना नम्है चाला आयो सत प्राकृतिक सरना शक्ति लेका इन्ना पद्दा पद्दा नू प्रकट मना लगी रई, मन्ने गही रूप नू रई और झंडा गही रूप नू ओन्टा मला पूरा का पूरा ओन सरता पछरी तरा एथरा लगी, एकदम लहलहरा लगी, तागरा लगी रई, बरा एरा। होरमर बओन की थोड़ा सा ना जल्दी से जल्दी बरना की कोशिश ननके, ताकि जो पछरी नू एथरा लगी रई इन्नम झंडा गाड़ी मंजा और इन्नम जैसे झंडा गाड़ी मंजा तुरंत ही प्रकट रूप नू पूरा पछरी नू ओन तरा एथरा लगी, सात ठो झंडा गा एकदम स्पष्ट रूप नू एथरा लगी, बहुत बढ़िया लग्गा लगी। इन्ना पुना पुना जैसे झंडा गाड़ी मंजा अन्नेम सरना आयो प्रकट झंडा की रूप नू एथरा लगी रई। निमन ही एदना की कोशिश नना लक्कादन, नीम हूँ बरके बढ़िया से विचार भाव और हाव भाव बहुत अच्छा से कोड़े से ननर के बरके और प्रेम से बरके निम्है एड़पा नू हूँ झंडा गही वास मनो, निम्है एड़पा नू हूँ धर्मेस चाला आयो और नम्है पुरखर गही रस्ता नू एदा गे इन्ना चाला आयो अड्डा अड्डा नू, पद्दा पद्दा नू और पछरी नू ख़ेख़ेल नू भी प्रकट रूप नू बरअर के एदा लगी रई। तो होरमारिन बओन की नीम मानिम विश्वास नना और मानिम पत्रा और नम्है धरम तरा किर्रा। मदई 82, नरकोपी राँची नू स्थित रई। तो दगे होरमर धरम गही रस्ता नू, प्रेम गही रस्ता नू और काम धंधा खूब नना। बरसात गही उल्ला रई, बरसात गही उल्ला नू बहुत सारे दुख मनी, तकलीफ मनी। इदिन ती पहले अपना अपना एड़पा नू झंडा गुट्ठी गड़ता, अपन अपन एड़पा नू बिनती और भजन नना, ताकि चाला आयो गही और धर्मेस गही ऊर्जा एड़पा नू कुद्दो, आलर गही जिया काया नू कुद्दो, होरमर शुद्ध मनोर, होरमर अच्छा मनोर, होरमर गही सोच विचार अच्छा मनो और रोपा डोभा नू बहुत सारे चेनर उनर बीमार सेमार मनर, अबड़न ती बछरआ गे नमा गे धर्मेसिन याद नन्ना बहुत जरूरी रई।